नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। जो हुयो कार्यक्रम जगद्गुरु सेवाभायारो विषय, सेवाभायार बोल सासी चार वेद, छो शास्त्र, 18 पुराणेम छेनी। मलकेर वात पलकेम आव जाय, हाई वात पुराणेम छेनी। रप्या कटोरो पाणी वग जाय, हाई वात पुराणेम छेनी। बना बळदेर गाडी धासिय, हाई वात सुद्धा पुराणेम छेनी। खरोखर हमनेन जे बोलेर छ जको सेवाभाया पर खूप काई बोलतो आवछ। जंगी भंगी ज्येष्ठ में 9 मण जेर खादे, 9 मण जेर खादे। जन वो के की भा राजा हमार अतरी का परीक्षा देखरोच, कशेन परीक्षा देखरोच अतरी? हमनेन अतरा बोलो जेर खरावच। हाव। पण काई करन? तो सासी वात छ। जन वो जंगी भंगीर संडास खानताणी 20 भेसी मरगी। सुराखंडेम लढाई किदे, बदू नायक रिसेती जानताणी पवळे पर जान बेसगो। वा, वा, वा। पवळे पर जान बेसगो, सासी सेवाभाया को की बदू, तू असो गांडो हुईस करताणी मन मालम कोनी। हावनी, हावनी। आ तू जर असो निकळीस करन मन मालम वेजा। तो म तोन फलोत्यामच दाबन मारनार। हाव, नानक्यापणे। तर लोई छोडो डिलेर माई। बठायो लकडीन धाटो गो। वा, वा, वा। असो युद्ध किदो, असो युद्ध किदो। जन सेवाभायान खुशी वाटी। वा। भाई, भाई रेणु तो असो। वा, वा, वा। भाई रेणु तो असो। असो। भाईन भाई पाठी राका रेणु। हा। भाई भाई माई प्रेम रेणु। भाई भाई आछे तरहती वागणु। आजेर कार्यक्रमेर हमारे शंकर काकारे अभिष्ट चिंतने पर आछो म तो कूचू खरोज ज्ञानी पंडित छो, विज्ञानी माई पंडित छो। हावनी, हावनी। सारी महाराज वळख लिदे गणेश महाराज आपण। वा। पण मार रामराव काका अतरा जड जावच हमने। गणो। अतरा जड जावच। हाव। प्रत्येक भजन्यासोबत खेट लिदे हम। वा, वा, वा। पण रामराव महाराजेन खेटणो अतरा सोपा छेनी। छेनी, छेनी। करताणी जगद्गुरु सेवाभायान विनंती करताणी चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। कत बेटो बावा लोलापुर। कत बेटो रे हीरा लोलापुर। कत बेटो रे सेवा लोलापुर। कत बेटो रे बावा लोलापुर। सारी जनगानीन तूज पोसे वाळो। मोगल बादशारी मुंडी तोडे वाळो। कत ओढन सोतो सोलापुर। बावा लोलापुर। भमियारो दन तू तोड़ो बातेन। हिम्मत मळगी धाया तारे जातेन। कत ओढन सोतो सोलापुर। बावा लोलापुर। जन भमियार माथो तोड नाको सेवाभाया। वा। चेर पचा लिदो। हावनी। बादशाह। वा। विचार किदो, परीक्षा लिदो हमार देवेर, परीक्षा लिदो हमार देवेर, परीक्षा। शाबास। अरे कुणसो देशेर पुढारी छ कन अतरा मुजोर छ के लागो, सारी ढोर छोड दिनो न हमार सारी खेतारी करा लागो। हा। मोगलेन विचार पडो, मोगलेन। वा, वा, वा। अतरा मुजोर? हा बरं। कसेरो राजा छ? देख नी। कुणसे देशेरो राजा छ? हा, हा, हा। कुणसे देशारो आयो राजा बेसे माया? सारी ढोर छोड दिनो मोगलेर खेते मा। अनु के बोले बावा लोलापुर। बोले सेवा लोलापुर। पुरी खेतारी कर नाको सेवाभाया। वा। ढोरून जनगानीन चारो छेनी। चलो विषय प अशोक भिकू जाधव भाटेगाव, इंदूर समिती 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। बाप बेटारो झगडो लाग जाय। ओरो न साब दे कोर्टे जाय। अरे, अरे, अरे। अनु के गोरे बावा लोलापुर। वोरो झगडो कोर्टेन जाय। वा। तांडो तांड नायक वे जाय। हाव। कुणसी शास्त्रेम सामळे कोनी, हम कुणसी किताबेम वाचे कोनी, हम कुणसी 18 पुराणेम लादी कोनी वाते। शाबास। हाय मारो बाप हाय वाते केगो। हाव। कत भेटो रे सेवालाल। पुरे भारतेरो रखवाल। पुरे भारतेरो रखवाल, पुरे भारतेरो रख। जंगलेम मोरेन जारे रे। शिकारी दबाय वोज मोरेना। बोल, बोल, बोल। कोडे हेटा लिदो भावालो। ये गोरमाटी। हा। येडेन निकळे। वा। मोरेन वठाडे। हा बा। एक पक्षीन कळो, पक्षीन कळो, पक्षीन कळो, पक्षीन कळो। हाव नी, हाव। म केर कन जाई तो बच्यू। शाबास। म केरे कन जाई तो मारो रक्षण हुय। शाबास रे। जना मोर काई किदो? काई? मारो मोर भरारी सेवालाले करे। भाई रे। सेवा भाया दाब लिदो कोडे तने। वा, वा, वा। हानु पोसो रे भावालो रे। एक पक्षीन कळच। हा। अरे एक पक्षीन कळच। वा। ये लोकुर हाते माईती म बचू छु। शाबास रे। पण केर कन जायू तो बच्यू। हा वा। वो पक्षीन कळो। वा। वो पक्षीन कळो, कळो। कळो। शाबास। एक संत छ, हा। अन वो सेवालाल छ। वा। वो सेवालाले कन जते ताणी म जाऊनी, वा, वा, वा। वते ताणी शिकार्या छोडेनी, शिकार्या। छोडेनी। जगाला धारे मामोरे। हॅलो। सेवाभाया अतरी वाते की वो सेवाभायार बचनच कुटेनी आपणे। हा। अतरा बचन छ सेवाभायार। वा। कतरा बचन छ सेवाभायार। हो नी। बना तेलेर गाडीत, बना बळदेर गाडीत हास्य। चालू विषय पर अरुणा कैलास राठोड हिंगोली। हा। इंदूर समुती 101 रुपया दे माय, धन्यवाद। वनिता गजानन राठोड मुंबई। इंदूर समू सुद्धा 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। 287 वर्षेर आंगेर वात। हा। आज आमले माई। वा। आज आमले माई। हो। बना बळदेर गाडी धास्य। शाबास। ये फोर व्हीलर, हा। Two wheeler, वा। 18 टायर गाडी। हा। जना केगो सेवाभाया, 287 वर्षेर आंग। हा। वो वाते आज आमले मा री। रुपया कटोरो पाणी वग जाय। वा, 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 वा। 287 वर्षेर आंगेर वात। हा, वा। आज बिसलेरीर पाणी मळरोच आपणे। हा। रुपयार 13 चणा वग जाय। हा। 287 वर्षेर आंगेर वात। वा, वा, वा। हम तो आज किया तो सवारेर कळरो कोनी। हा। कळरोच आपणे? कोनी रे। कोनी कळरो। आवनी। कळो हे काई सेवाभायान? वा। हा? हाव नी। कळो हे जनज लको हे नी। शाबास। ऑलमोस्ट, आपण काई छु रॉबर्ट डिझेल आहे। उ एक मशीनरी तयार करिय। वा। हा, एडिसन आहे। हा। हा एक मशीनरी तयारी करिय। शाबास। ग्रॅम बेल आहे, वो मोबाईल तयार करिय। हाव नी। लाईट तयार करिय। शाबास। पाणी पर दिवो बळिय। वा। अरे काई वातेच, काई वातेच, काई वातेच, हमार बापेर वातेन हम भूल गे रे, भूल गे। हाव नी, हाव नी। हा। कारण काई रा? भजन को। काई? ऊंचो शिखर ऊंडी वाई। निरमळ पाणी रो तोटो। वा, वा, वा। ऊंचो शिखर ऊंडी वाई। बोल भाई बोल। निरमळ पाणी रो तोटो। शिखर ऊंडी वाई। निरमळ पाणी रो तोटो। शिखर ऊंडी वाई। 71% पाणी छ। वा। आणि जमीन फक्त 29% छ। हाव नी। दोई प्लस। शाबास। 100%। हा। दोई प्लस 100%। हा वा। तरी वो याडी की, वो काळेन की, ऊंचो शिखर उंडी वावडी, निर्मळ पाणीरो टोटो। वा। अरे वो टेमेर पाणी गोरमाटीन पियेर कळो। हा। वो टेमेर सुद्धा गोरमाटी दूषित पाणी पिदो कोनी। शाबास। ये नंदी चालरी छ, हा, ये खाळे आवेरे छ, हा। ये मा छेळी ढोर पाणी पिवच, जरूर। ये मा वाघ सिंह पाणी पिवच, अन उंदूर पाणी माई लाळ जावच, वा। अन वो पाणी दूषित वे जावच। वा। करतानी हमा डोकरी देखो कतरा माथो चलाई। हमा डोकरी नंदी माईर पाणी कराईच कोनी पिदी मा। हा। वो नंदी एक काटेन छोडी अन 10 फुटे पर एक वेरा खोदी। हा। एक वेरा खोदी। हा बा। अन वो वेरा माईर पाणी वळचन काढी। हा नी। जन वोज नंदी माईर पाणी आयो, पण वेरा माई आयो, फिल्टर when आयो, फिल्टर when. आयो। जन याडी की, ऊंचो शिखर उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटो, आवडी आवडी नंदी वेवरी छ के लागो, हा। आवडा आवडा खाळ्या वेवरे छ के लागो, पण ई पाणी दूषित छ। जन दुसर डोकरी पूछी, केती दूषित छ? आ वेंडी, हा। ये माई जंगले माईती वाघ सिंह आवच के लागो, नंदीम पाणी पिवच। ढोर धांडो आवच के लागो, नंदीम पाणी पिवच। हरणी ससी आवच के लागो, नंदीम पाणी पिवच। अन वोती ई पाणी दूषित छ के लागो, हाई पाणी आपणेन बीमार पाड दिये, करतानी नंदी छोडन तानी 10 फुटे पर वेरा खोदी। आणि वेरा खोदन तानी वोन वेर वळचन फेकी, जन filter when Reti mine filter वेतो, वेतो, वेतो पाणी आयो। आणि अतरा छानन पाणी पिवाळो गोरमाटी छ रे। करन सेवा भाया को, पाणी पैना छान के, गुरु करना पहचान के। पहचान के, पहचान के। करन भजन को। सही। मारो सेवालाल। आपण आपणे हातेती ढाकरे कोनी काई? हाव नी। ढाकन मेल रे, वा। ढाकन मेल रे, ढाकन मेल रे। हा। हमार मसोबा, वा। हमार पीर, हा वा। हमार आसराई, शाबास। हमार सैलानी, हा। हमार येथे एक मार शेजारी बाई खेलरी। हा। वो बाई काई का? काई? आहा। सैल्या। आहा। सैल्या करन। आहा। सैल्या। सैल्या करन कहू। हा। सैल्या, सैल्या, सैल्या करन कहू। वा। अब मार काका सरीको हुशार मनक्या आयो। हाव नी। अरे वेंडो, हाई। तार बापडीन के लागो सैलानी हाजरी छ। सैलानी प्ले जाणू लागच। सैलानी प्ले जाणू लागच। हा, वा, वा। अब वो काई कीदो? काई रे? स्वतः मालक बाईरो वोरे हातेती फडका, साडी, चोळी, थैलीम भर लीदो। वा। भर लीदो, झोरिया हातेम लेलदो। हाव नी। अन रामराव काका कोच के लागो आपणेन सैलानी जायच। शाबास। तोन के लागो सैलानी हाजरी छ। हाव नी। अब बेस गे गाडीम। हा ब। गाडीम बेस गे। वा, वा, वा। थैली कॅबिनेम मेल दिने। हा। सारी वाट बाई गी पण हाजरी कोनी आई। हा, संत्रा गोळी खाती गी। कवडी अंधश्रद्धा छ। हा। सारी वाट संत्रा गोळी खाती गी। कवडी अंधश्रद्धा छ। हा। सारी वाट गी। हा बनी। पण हाजरी एकणाई कोनी खेली। हा। आणि गाडी सैलानी भूपर गी। शाबास। आणि झोरिया कॅबिनेम रेगो। हा। थैली कॅबिनेम रेगी। हा। अब उतरो म आंगडी माटी उतर गो। वा, वा, वा। बादे मोर बाई उतरी। हा। उतरीन बाईन पडे हाजरी दुसरो गेर पाडी। हा। अब उ सैल्या कत आरोच। वो थैली गाडीमच चलेगी। हा। थैली गाडीमच चलेगी नी यार सैल्या भुला गो। वा। येन वाटो हा येन कुचू तो मारो मुचकाड फोडच। शाबास। हनु केते बरोबर दुसरो गेर पाडी बाई। हाव नी। हा, हा। थैल्या। थैली चलेगी रे। हा। थैली चलेगी। वा। अहा, थैल्या, अहा, थैल्या। आधी हात लंबा लंबान केरी। वा, वा, वा। कनी कुटिये मालक? नाही। जेती अंधश्रद्धा मत रो। शाबास। सेवा भायारी वाते छ, सेवा भाया केरगो छ। मारो सेवालाल। झाड ढाकलारो। सेवा भाया मान देरो। अरे भाई। कडक उन्हाळे केसुला मोरारो। हानू के वरो। झाडेन दिनो। हा। चाफार झाडेन देरनी। हवनी। गुलाबेर झाडेन देरनी। झेंडूर देर। झेंडूर झाडेन देरनी। वा। पण केसुलानच मान दिनो। हा। का दिनो? का र? देख रे गोरमाटी। हवनी। ढाकडार झाडे म अतरा हाल पाडूचू। शाबास। अतरा हाल पाडूचू। वा। अतरा हाल पाडूचू, भाटाम रच। हवनी। वो खडकेम रच। शाबास। पण वर अतरा हाल पाडूचू। वा, वा, वा। वोन पूर्ण पानगळ करूचू। हवनी। अन बिगर पाणीरो पच्च केसुलाम वरावूचू। शाबास। जू तार माई हाल पाडना क्यू म। हा। जू तार कसोटी लियू म। वा। जू तार परीक्षा लियू म। हा बे। अन तार परीक्षा लेर बाद तू जर परीक्षाम पास वेगो, हा, तो तोन केसुला नाई मोरावूचू, केसुला नाई मो राव। मारो बाबा। शिक्षा शिकियो। केसुला नाई। हा। अतरा हाल पाडियू। वा। पानगळ करूचू, झाकडा झाडेन भुंगळो करूचू, हा? हावनी। वतरा तार माई हाल पाडियू। शाबास। अन तरी तू जर मार सामू ध्यान देतो हुईस, वा। तो तारो लालबाल करियू, लालबाल। करियू। तोन केसुला नाई मोरायू, केसुला नाई मो मोरायू। पण हमार कसे भक्ती? हा। हमारी भक्ती लाचम लुचम। शाबास। काका भजन बोलस। चालू विषय प आनंदराव पवार धानोरा इंदूर समेत 50 रुपया, नीलाबाई आनंदराव पवार धानोरा इंदूर समेत 50 रुपया देमाय, धन्यवाद। कलावतीबाई उत्तम राठोड तोंडापूर इंदूर समुती 50 रुपया, झामीबाई शेषराव चव्हाण परोटी इंदूर समुती सुद्धा 50 रुपया देमाय, धन्यवाद, धन्यवाद। हा, जन सेवा भाया कधीतरी कमी पडगो, एकी वातेम रामराव काका। वा। एकी वातेम कमी पडगो सेवा भाया। हा। सेवा भाया जरशेक कमी पडगो। का? तो फरेन जायर। हावनी। पण फरेन घोडो कोनी र। हा। पच घोडो नेमका कुण दिनो? सेवा भायान दान दिनेस घोडो। हा। सेवा भायान दान दे मेलेस तोळाराम घोडो। हा बे। करण कच भजन। काई? कुण दिनो फरोयाले। दाने माई घोडो रे। कुण दान दिनो? तुका पवारेर छोरी सामका। हा। तुका पवारेर घर घोडी र। वा। आणि वो घोडीन एक बचेरा हियो। हा वे। जन काय हियो? देखने। सामका दास दलाले लाले। How बचेरा रे गो तपाला रे। आवडा को बचेरा। हा। सामका धास लारला रे। हा, हा। बचेरा अंग अंग। शाबास। पण सामकान बचेरा हात लागे नी। जन सामका काय किदी? सेवा भायाना बलालो करे। मारो बचेरा पकड़न लाली रे। आवडा को बचेरा सामका याडीन हात लागरो कोनी। वा। जन सेवा भायान बोलालो किदी। ए सेवा भाया, ई बचेरा आवडा को अतरा परेशान कररोच के लागो रे, छेळी एकडी जारी छ। हाव। काई काई करू के लागो, ई घोडो एकडी धासरो छ। शाबास। हाई बचेरा एकडी धासरो छ। वा, वा, वा। आणि चार पाच छेळी छ, जको छेळी एकडी धासरी छ। हा। हाव घोडी एकडी धासरी छ। हावनी, हावनी। ई बचेरा तू तरी पकडन लाद रे, भाया लाद। वा, वा, वा। जन भाया काय किदो? काई रे? भाया विचार करन धाटो आयो, सामकार हाक सांभळन। बोल। घोडो लाड दियो सामकारे। घोडो लाड दियो सामकारे। धाटो भाया। वा। चेंडू नाई धाटो घोडे लार। हा। पण धासन, धासन घोडेन पकडी दो सामका। काई? हाई तार घोडो। शाबास। जन सामका काई की मालम? काई रे? सायनी भाया घोडो मन करन, ई तो घोडो देरो तोन दान। बोल। आज लेजो तू ये घोडेरो। लेजो तू ये घोडेरो। समका? वा। तू तो भलाई ती। हाव नी। तार बचेरा अकडार तो कोनी। शाबास। पकडार तो कोनी। हाव। मग पकडी देनी छु, समाणी, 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 समका समाणी। हाव नी। भाया। वा। हाई घोडो तू पकडो छी, तोनज रे दा, तोनज रे। पच सेवा भाया, वा। वो घोडेर नाम तोळाराम पाडो, अन सामकान के लागो, सामका, जन काई नवमीर यात्रा भराय, जन मारे आंग तार तोळाराम घोडेर पूजा विय, घोडेर पूजा। खूप काही असे महान बोल छ सेवा भायार। हाव। करन भजन कछ। काई? मारो सेवालाल। तू वेगो छी लाल। हम वेगे कंगाल, वेगे कंगाल। मारो पावाल। हरिभक्त पारायण रामरावजी काकान म एकच वात विचारायलो छु की काका, आपण बाहेर जर कार्यक्रम रोय तो लोक तोनही बेसे देनी, लोक मनही बेसे देनी, दोई चिटका दच। पण मारो आज योग आयच योग। मन काहीतरी तारकंती वाते लेच। मन एकच वात गठरी कोनी काका, की ज्येष्ठेमेन लदणी नेमका सेवा भायार सुवर्ण खोपाती आई, क पौरागडेती आई, कतेती आई, पण पेल लदणी गी कत? मन मालम छेनी बेन, सासी सेवा भायार सोगन खान केरो छु काका, तो पर प्रश्न करन कोनी केरो म। मन कैक भजन्या पूछच, हाव, की बा सेवा भाया जे लदणी काढो, तो नेमका कतेती काढो भा? कर्नाटकेती काढो, क वोर जन्म सुवर्ण खोपा छ, वो सुवर्ण खोपाती काढो, क पोहरा देवीती काढो, पच कतेती कत काढो, हा। अन लेगो ये कर्नाटकेती बी, तो पेल लदणी कत ढाळो, कत ढाळो। अतराच बोलनताणी विषय स्टॉप करेवाळो छु, कारण मने बी लेर छ वाते काई काई, मने बी ओरी वाते, अब ई कवी जर चलेगो तो असो कवी मळणे मुश्किल छ महाराज। हा। न भूतो न भविष्यति। हाव नी। न भूतो न भविष्यति। हाव नी। अब म लडू छु वोर सोबत, कतरी वेळा लढाई करली तो, हाव नी। पण आप पब्लिकेर मनोरंजने सारू लढाई करली तो, पण अब वाटच, अब वाटरो छ की आपण वेळ वाया घाल दिने छा। हाव नी। अब वाटरो छ, आप तळमळ जीव करो, तगमग जीव करो छ। हाव। की अतरा 10-15 कार्यक्रम माईती आपण वरकंती काई लिदे छा। हाव, हाव। अब वरकंती आपण काई लिदे छा। हा। अब तगमग जीव करच। अब चले गे नाचे कुदे नाही दन अतरा भले, पण अब हाई लदणी नेमका आवच कतेती अन पेल लदणी मुकाम रच कत, हाई हमार रामराव महाराज कंती मन एक विषय माहिती करन लेर छ। अतरा बोलनताणी मार पूर्ण चालू विषयन हमारे शंकर धर्मा राठोड ये मार काकारे अभिष्ट चिंतने पर द्वि शब्द श्रद्धांजली वोर चरणे अर्पण करताणी येतच म कार्यक्रम पूर्ण विराम करू छु। पाच तत्वेरो नाव जायो सतगुरु सेवा। आवाज काढो रे। पाच तत्वेरो। शाबास। विनाव जायो ना सतगुरु सेवा। विना भाई आवाज काढो रे। आसे देवेन मारी हाक पाडी बोल। आऊ, आऊ, के गोरे सेवा। समाज तारी वाटे जो भावे। जय सेवा। सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।